हमार मलकाइन के छोटकी बेटी रोज राती के तेल अउरी केरा लेके कोठारी में जात रहली और कुछ घंटा बाद जब वो बाहर निकलत रही तब पसीना से भींजल रहत रहली। ई काम उस सबका से लुका के करत रहली, बाकिर हमार नजर तक उनका पर पड़िए जात रहे, काहे कि ओह घड़ी हम रसोई में काम करत रहत रहनी। ई उनकर रोज के काम रहे। एक दिन हम ई रात जाने खातिर उनका कोठारी में लुका गनी कि आखिर उ केला आ तेल से का करेली। अभी उनका कोठारी में आइल तनकिए देरी भइल रहे। फिर हम जवन देखनी ओकरा के देख के हमार गोड़ के नीचे से जमीन निकल गई। हमार नाम रानी है। हमार जन्म एगो गरीब परिवार में भइल रहे। हमार माई बाबूजी लोगन के खेत में काम करके 2 बकत के खाना जुटावत रहे लोग। हम अपना माई बाबूजी के इकलौता संतान रहनी। परिवार के खराब हालत के चलते माई बाबूजी हमरा के पढ़ाई ना करा पावले। जैसे तैसे हमनी के दिन बीतत रहे। हमार उम्र 10 साल रहे। हम अपना माई बाबूजी के दिन रात ऐसे खेत में काम करत देखी त हमरा बहुते दुख होखत रहे। यही कारण से हमहू उनका साथे काम करे चल जात रहनी। कुछ दिन बाद हमार बाबूजी के तबीयत बहुते बिगड़ गई। उनका के अस्पताल ले जायल गई, जहाँ डॉक्टर हजारों के खर्चा बतौले। हमनी के लगे उतना पैसा ना रहे। यही से माई जमींदार जी के लगे गईली, जेकरा खेत में हमनी के काम करत रहनी जा। उनका सोझा अपन झोरी पसार के मदद मांगे लगली, बाकिर जमींदार उतना पैसा देवे से मना कर दिहलस। हालांकि उतना पैसा दिहल उनका खातिर कोनो बड़ बात ना रहे, बाकिर फिर भी उ कोनो मदद ना कैले। यही कारण से बाबूजी के इलाज ना हो सकल आ उ हमनी के और एह दुनिया के छोड़ के चल गए। अब हमनी के सहारा छीन गई रहे। बाकिर जैसे तैसे अब हम हमार माई अपना के संभाल लेनी जा। अब फिर से अपन रोजी रोटी कमाए लगनी जा। हम माई खेत में काम करके अपन पेट भरे लगनी जा। हमरा मन में जमींदार खातिर बहुते खीस भरल रहे, बाकिर हम कुछ ना कर पावत रहनी। एक दिन शहर से कुछ बड़का लोग अइले, जिनकर जन्मदिन रहे। उ लोग हम गरीब लोगन के बीच में बढ़िया पकवान बटले। हमनी के त इहो ना मालूम रहे कि हमार जन्मदिन कब आवेला, बाकी ओह बड़का लोग के दिहल पकवान खैला के बाद हमनी के ओह लोग के दुआ देनी जा। कुछ दिन ऐसे ही बीत गई। फिर एक दिन हमार माई अचानक के दिल के दौरा पड़े ले इस दुनिया के छोड़ देली। अब हमरा पर दुख के पहाड़ टूट गए रहे। हमार माई एकमात्र हमार सहारा रहली। अब उहो हमरा के छोड़ के चल गई रहली। हम तो पूरा तरह से टूट गई रहनी। ऐसना में चाचा और चाची हमरा के अपना लगे ले गए। आखिर आपन आपन होला और पराया पराया होला। यही बात के अंतर हमरा अब समझ में आवत रहे। चाचा और चाची अपना बेटी के बढ़िया खाना और बढ़िया कपड़ा देत रहले, बाकी घर के सगरी काम हमरा से करावत रहले। बढ़िया से बोलल त दूर उ हमरा ओरी ताकत तक ना रहले कि हमार हालत कैसन बा। खैर हम एकरा के अपन कर्म समझ के अपना ले रहनी। एक दिन हम बर्तन साफ करत रहनी कि तबे हमार चाचा शहर से अइले और चाची से कहले कि शहर के एगो घर में काम करे वाली के जरूरत बा, काहे ना हमनी के रानी के उहवा काम पर लगा दी जा। पैसा हमनी के लगे आवत रही और रानी उजा काम करत रही है। हमार चाची भी एह बात से खुश हो गई। काहे ना खुश होखस, आखिर बिना मेहनत के पैसा जे आवत रहे। अगला दिन चाचा हमरा के अपना संगे शहर ले गईले, जहाँ हमनी के एगो बड़ घर में गईनी जा, जहाँ एगो मेहरारू अपना 2 गो बेटी के संगे बैठल रही। चाचा उनका के नमस्ते कैलन, हमरा और इशारा करत कहलन कि आजू से यहाँ के सब काम इहे कर दी है। हम इनका के सवेरे छोड़ दिहल करब और साझी के ले जाए। उ मेम साहब हमरा और देख के पूछली कि हम उनका घर के सब काम कर सकेनी कि ना। हम बिना कुछ कहले हाँ में मुड़ी हिला देनी। हमरा जैसन अकेला आदमी खातिर अतना बड़ घर में अतना काम कईल बहुत मुश्किल होखे वाला रहे, बाकी हम हाँ के अलावा कुछ ना बोल सकत रहनी, काहे कि हमरा मन में चाचा चाची के अतना डर जे रहे। अब मलकाइन अपन सब काम हमरा के समझा देली और हम
रसोई घर में काम करे लाग गईनी। दिन भर काम करत रहनी आ सांझ के चाचा हमरा के घरे ले जात रहले। घर जाके उहे सूखल रोटी खाए के मिले और एक गर्मी में सूत जात रहनी। अगला दिने फिर उ चाचा हमरा के मलकाइन के घरे छोड़ देत रहले। कुछ दिन ले ऐसने चलल। एक दिन मलकाइन के घरे कई गो मेहमान अइले। अब बहुत काम भी हो गई। यही कारण से मलकाइन साज के हमरा के घरे ना भेजली। उ चाचा से कहली कि जब तक हमनी के मेहमान यहाँ बाड़े तब तक रानी यहाँ में छोड़ दा, काहे कि सब लोग देर रात के खाना खाला, जोना के चलते काम भी बढ़ जाला। चाचा हमरा के ओही जे छोड़ के खुदे घरे आ गईले। हम उहवा देर रात तक काम कैनी आ उहमे मलकाइन हमरा के रहे खातिर कोठरी दे दिहली। हमरा चाचा आ चाची के घर से भी इहवा बेसी नीक लागत रहे, काहे कि हमरा के बढ़िया खाना आ पंखा वाला कमरा में रहे दिहल जात रहे। बाकी जब भी हम मलकिन के उनका बेटिन के साथे देखी तो हमरा भी अपन माई के याद आ जात रहे। कुछ दिन ऐसे ही बीत गई, मेहमान लोग चल गए, बाकी मलकाइन हमरा के अपना घरे ना भेजली। उस साफ साफ चाचा से कहली कि रानी ई हमें रही हैं। अब मलकाइन आ उनकर छोटकी बेटी हमरा से बढ़िया ले बने लागल रहे। मलकाइन परब त्योहार पर हमरा खातिर नया कपड़ा ले आवत रहली। मलकाइन के छोटकी बेटी बहुते नीमन रहली, उ हमरा से घुल मिल गई रही। बाकी उनकर बड़की बहिन बहुते खिसियाह रहली, उ हमरा के नौकरानी ही कहत रहली और ठीक से बात तक ना करत रहली। एक दिन मलकाइन आ उनकर बेटी लोग के कहीं 2 दिन खातिर बियाह के समारोह में बहरी जाए के रहे। त मलकाइन हमरा के अपन घर संभाले के कहली और कहली कि तू यहाँ रह के घर के बढ़िया से देखभाल करिहा। अब हम अपना दिन से उनकर देखभाल करत रहनी, एह से उनका हमरा पर भरोसा रहे। बाकिर हम मना कर देहनी, काहे कि अपना बड़ घर में अकेले रहे से हमरा डर लागत रहे। फिर मलकाइन चाचा के ओहिजा बुला के हमरा संगे रहे के कहली। चाचा तुरंते हाँ कह देहले और मलकाइन चल गई। अब हम अपना चाचा खातिर खाना बननी और खा के सोते चल गईनी। रात के करीब 12 बजे हमार चाचा उठले और कोठरी के केवाड़ी खोल के बाहर निकलले। केवाड़ी खुलला के आवाज से हमार नींद खुल गई रहे। पहले तो हमरा लागल कि शायद वो पानी पिए खातिर रसोई में गई हुई हैं। बाकी कुछ देर इंतजार कैला के बाद भी जब वो वापस ना आइले तो हम हूँ बहरी देखे खातिर आ गईनी कि उ कहाँ गइल बाड़े। चारों ओर देखला के बाद मलकाइन के कोठरी से आवाज सुनाई देलस। जैसे ही हम उनका कोठारी में झकनी, चाचा मलकाइन के अलमारी में कुछ खोजत रहले। जब हम पूछनी कि का खोजत बाड़ा तो एकदम ले डेरा गेले। वो कहले कि कुछो ना, बस देखत रहनी कि अलमारी कितना बढ़िया बा। हम समझ गए कि चाचा इहवा चोरी करे के फेरा में बाड़े। अपना बड़ घर में, अतना अमीर लोग के घर में खुद के अकेले पैला के बाद कुछ लोग के मन में पाप जागिए जाला। अब फिर हमार चाचा गांव में ऐसा छोट मोट चोरी करत रहत रहले। बाकी हमरा डर रहे कि कहीं चाचा एहजा कुछ गलत न कर देस, काहे कि हम ना चाहत रही कि मलकाइन के भरोसा टूटे। खैर हम हर दम चाचा पर नजर रखे लगनी। हम उनका के एक पल खातिर भी अकेले ना छोड़त रहनी। रात में भी गहरा नींद में ना सुतत रहनी। 2 दिन ऐसे ही बीत गई। मलकाइन आ उनकर बेटी लौट अइली। उनका अइला के बाद चाचा भी वापस चल गए। मलकाइन हमरा खातिर कुछ कपड़ा लेके आयल रहली, जौना के पा के हम बहुत खुश रहनी। एक रात हम रसोई में काम करत रहनी त देखनी कि मलकाइन के छोटकी बेटी अंजू केला आ तेल लेके अपना कोठारी में जात रहली। उ चोर नियन लुका के कोठरी में घुसत रहली, जैसे केहू उनका के देख ना लेवे। हमार तनी अजीब लागल कि अंजू दीदी केला आ तेल से का करी है। असल में मलकाइन के मर्द के निधन कुछ समय पहले ही हो गई रहे। तब से उ अपना दोनों बेटी के संगे अकेले रहत रही। उनकर दिन बढ़िया रहल, काहे कि उनका लगे जमीन जायदाद रहे। हम अंजू दीदी के बात के इतना गंभीरता से ना लेहनी, काहे कि हमरा लागत रहे कि वो पढ़े वाली लड़की है, कुछ करत होखी है। अक्सर आहे अंजू दीदी के दोस्त लोग घर में आवत रहे।
और सब मिल के कुछ न कुछ प्रैक्टिकल के काम करत रहे। एक दिन हम अंजू दीदी से पूछनी कि दीदी आप सब लड़की मिल के ई का करे नीचा, तो वो कहली कि हमनी के साइंस के पढ़ाई करे नीचा, जौना के चलते वो प्रैक्टिकल करेली। हमरा कुछ ना बुझाइल, काहे कि हम कबो स्कूल ना गइल रहनी, तब पढ़ाई के बारे में कैसे पता चली। यही से हम अंजू दीदी के केला और तेल के बात के अनदेखी कर देनी। हम सबके खाना खिया के बर्तन धोवत रहनी, रसोई घर साफ करत रहनी। यही बीच में दीदी रोज फ्रिज से एगो केला निकाल के कटोरी में तेल डाल के अपना कोठरी में लेके चल जास। अबे रोज के काम हो गए रहे। हमार कोठरी दीदी के सामने ही रहे। देर रात दीदी कोठरी से बाहर आवत रही और अपन हाथ धोवत रहली। उनकर पूरा देह पसीना से भींजल रहत रहे। कबो कबो हम जागल रही त ई सब दिखाई देत रहे, ना तो रोज दीदी के बाहर निकलत ना देखत रही, काहे कि जब तक वो आवत रही तब तक हमार आँख लग जात रहे। अब तो हमरा ई सब खाली पढ़ाई के मामला ना बलो कुछ और ही लागत रहे, काहे कि अगर दीदी पढ़ाई खातिर भा प्रैक्टिकल खातिर केला और तेल लेके जैती तो ऐसे लुका के काहे जेती और रोज ई सब काहे करीती। हमरा दिमाग में दिन रात बस इक्के गो विचार चलत रहे कि आखिर दीदी अपना कोठारी में का करेली। हम एह बारे में मलकाइन ले बात करे के सोचनी। एक दिन जब हम मलकाइन के कोठरी में गईनी तो केहू से फोन पर बतियावत रहली। हेरू हम ओहिजा से बिना कुछ कहले आ गईनी। ओकरा बाद हम सोचनी कि अगर दीदी कुछ और करत होगी हैं, हम मलकाइन के बिना कोनो कारण के बता के घर में तमाशा खड़ा कर दे तो बढ़िया ना होई। यही से हम एह बात के छोड़ के ध्यान दिहल बंद कर देहनी। ऐसे ही एक दिने हमरा नींद ना आवत रहे। हम अपना माई के याद में खो गई रहनी। तबे अंजू दीदी अपना कोठारी से बहरी निकलली तो उनका आँख से लोर बहत रहे। हम कोठरी से बहरी आके दीदी के लगे जाके पूछनी कि रौरा काहे रोवत बानी। तब दीदी बात बदल के कहली कि कुछ वो नहीं खे भाई, तू सोच जा। ई कह के वो अपना कोठारी में चल गई। हमरा रात भर इस चिंता में नींद ना आई कि आखिर का बात हो गई। हरदम हंसे रहे वाला अंजू इतना देर रात रोवत अपना कोठरी से बहरी निकलली। अब पूरा दिन तब बस यही बात हमरे दिमाग में रहत रहे कि उ केला और तेल कोठारी में लेके गईली। फिर आधा रात के आके हाथ धोवल, अब पूरा देह पसीना से भरत। अब फिर एक रात ऐसे रोवत बाहर निकलल। और सबसे बड़ बात ई बा कि वो सब काम लुका के करेली। अब हमरा दीदी पर शक होखे लागल कि कहीं वो कोनो गलत काम त ना करत बाड़ी। अगला दिन दीदी अपना कॉलेज गईली और बड़की दीदी अपना कोचिंग चल गईली। फिर वो मलकाइन के चाय देवे चल गईनी। फिर वो मौका देख के सोचनी कि अंजू दीदी के कोठरी में जाके देखल जाओ। दोपहरिया में जब मलकाइन सूत गईली तो हम अंजू दीदी के कोठरी में चल गईनी। बाकी कोठरी में ऐसा कुछ हो ना रहे, सब कुछ बढ़िया से राखल रहे। हम बाहर आ गईनी और ये सोचे लगनी कि आखिर माजरा का बा। ठीक वही घड़ी अंजू दीदी आ उनकर बड़की बहन पहुंचली। हम दोनों जना खातिर खाना लगा देहनी। बाकी अंजू दीदी खाना खाए से मना कर देहली। उस सवेरे नाश्ता तक ना कैले रहली। हम कई बेर कहनी कि कृपया रउरा खाना खा ली, बाकी रू हमरा पर एकदम ले खिसिया गई तो हम कुछ ना कहनी। कुछ देर बाद हम सोचनी कि दीदी से ही सब कुछ पूछ ली ही, बाकी फिर सोचनी कि पूछी और खिसिया जास त का होई। हमरा अंजू दीदी के चिंता रहे, काहे कि जब से हम यहाँ काम करे आयल रहनी तब से वो हमरा के कबो महसूस ना होके देले रहली कि हम नौकरानी हैं। आ वो हमरा खातिर चाचा चाची से बेसी कैले रहली। कुछ देर बाद हमरा मन में एगो विचार आयल कि आज रात के काहे ना हम उनका कोठारी में लुका के देखी कि आखिर होखत का बा। फिर रात में सबके खाना खियौनी। अब बिना खैले दीदी के कोठरी के एगो कोना में लुका गनी। हम ओ घड़ी लुकैनी जब दीदी केरा लेबे रसोई घर में आयल रहली। फिर हम देखनी कि दीदी अपना कोठरी में आके कोठरी के पीछे के किवाड़ी खोलली। हम सोचे लगनी कि ओह दिन जब हम दीदी के कोठरी में देखनी तो ई दुआर ना लौकल। शायद ना लौके के कारण यह रहे कि दुआर के सामने पर्दा रहे।
ओकरा बाद देखनी कि दीदी ओह दुआर से एगो आदमी के भीतर ले आई और ओकरा बाद जवन भइल उ देखला के बाद हमार गोड़ के नीचे से जमीन निकल गई। तबे अचानक हमार हाथ के चेन जवन माई एक बेर मेला से ले आके देले रहली उ उतर के गिर गई। ओकर आवाज से दीदी के लागल कि उनका कोठरी में केहू और भी बा। उठ के हर जगह देखली त हमरा के एगो कोना में खाड़ देखली। दीदी हमरा के देख के घबरा गईली आ हमरा ओरी खिसिया के देख के कहली कि तू यहाँ का कर रहल बाड़ू आ उहो ऐसे लुका के का करत रहलू हा इहवा। हम उनका के खीस के आगे डेरा गईनी और कहनी कि माफ कर दा दीदी, हम कोनो बुरा नियत से इहवा ना लुकाइल रहनी हा। हम रौरा चिंता में रहनी हा काहे कि आजकल रौरा ठीक से खाना ना खात पानी आ ओह दिन भी रौरा रोवत रोवत अपना कोठरी से बहरी निकलनी। ओकरा बाद अंजू दीदी हमरा के सब कुछ बतौली कि ऊ कोनो गलत काम ना करेली बलुक खाली भलाई करेली। ओह आदमी के ओर इशारा करत ऊ कहली कि ई हमार दादा हुए। बाबूजी के मरला के बाद माई उनका के घर से बाहर निकाल देहली। तब से ऊ एगो मंदिर में रहत रहले। बाकिर ई सब हम ना देख पौनी। हम माई से एह बारे में बात करे के कोशिश कनी तब ऊ हमरा के खूब डटली। एकरा बाद हम एगो योजना बनौनी और रात में दादाजी के अपना कोठारी में ले आवत रहनी और सवेरे एह दूसरा दुआर से वापस भेज देत रहनी। हम दीदी से पूछनी कि फेर ऊ केला आ तेल। तब दीदी कहे लगली कि दादाजी के लीवर कमजोर बा जौना वजह से ऊ ढेर खाना पचावे में सक्षम नहीं खन। यही कारण से ऊ एक समय के ही खाना खा ले। हम रोज सवेरे कॉलेज जात घड़ी उनका के खाना दे देत रहनी और रात में खाना ना खाए ले। यही से हम उनका के फल खियावे लगनी और चूंकि केला उनकर पसंदीदा फल है एह से हम रोज रात के उनका खातिर केला ले आवे लगनी। माई अब बहन के पता ना चले एह खातिर हम ई सब चुपके से करेनी। हमरा दादाजी के घुटना में बहुते दर्द रहेला। यही से हम तेल ले आवे शुरू कर देहनी ताकि हम उनका घुटना के मालिश कर सकी। देरी ले मालिश करे के चलते हम पसीना से भीन जात रहनी। अब फिर तेल लागल हाथ धोवे खातिर बहरी निकलत रहनी। फिर दीदी कहली कि ओह दिन हमार दादाजी के तबीयत ठीक ना रहे और हम माई के सामने लाचार रहनी। एकरा चलते हमरा आँख से लोर आ गई। दीदी के ई सब बात सुनला के बाद अब हमार सब भरम खत्म हो गए रहे। हम बिना कुछ कहले अपना कोठारी में आ गईनी। हम मलकाइन के बार बार कोसत रहनी कि केहू इतना निर्दयी कैसे हो सकता। एगो बीमार बाप समान ससुर के अपना घर से निकाल देहली। आज के समय में बहुत कम लोग इतना अच्छा दिल के बा। अंजू दीदी के भीरी वो दिल रहे। पता न दुनिया के का भइल बा। बुजुर्ग लोग के बिना सोचले घर से बाहर निकाल दिहल जाता। अब हमरा सब कुछ समझ में आ गई रहे कि जेकरा पे जवन परेशानी गुजरेला उहे खाली उ तकलीफ समझ सकेला। धन्यवाद दोस्तन लोग के।